सिंगर उत्तम राणा। नाघाणो रे निज जोणियो माँ। नाघाणो रे निज जोणियो, और मोटी तालवे में धाम। मान गणेशी रा परचा पड़े माँ। थोने मैया बचन सिंह जी जोड़े बींका हाथ। तो एक समय रे में देखो सज्जनों, किणी प्रकार गांव तालवे रे मया, तहसील नोखा और जिला बीकानेर, दमोनी कृषि फार्म मुकाम रोड तालवा, बी जगह बीका राठौड़ है और जितना भी बीका राठौड़ है तो आपरी कुली देवी ने मानता कोनी सज्जनों, तो बीका राठौड़ों री कुली देवी नागणेची माता है और माँ नागणेची ने मानता कोनी। और बचन सिंह जी बीका आपरो नशो पतो करिया करता और बहुत हठीला हा और किणी प्रकार करणी माता ने मानता हा और गुटको लिया करता हा, तो जिद बहुत करता और कोई देवता रो नाम लेवता जकी टेम बचन सिंह जी कहता, भाई, मैं कोई देवी देवता ने नहीं मानूं, म्हारे लिए तो एक करणी माता ही है। तो बी जगह हूँ किणी प्रकार कुली देवी नागणेची माता आपरो इष्ट झलावे है पूरे पूरे राठौड़ बीका परिवार ने और किणी प्रकार जापरार हैंद रूप बचन सिंह जी ने खुद ने दर्शन देवे और कांई बातों बणे, देखो सज्जनों। अरे सूता रे कोई सुख भर नींद बचन सिंह जी, सूता कोई सुख भर नींद बचन सिंह जी, माता नागणेची आया रे हेलो मारियो। बीकों री कुल री देवी माँ हेलियो मारियो। हे मैया नागोणे री खड़ियोड़ी, खड़ियोड़ी। तालवे गांव आवे रे देवी नागोणे री खड़ियोड़ी। तालवा गांव आवे माँ। बचन सिंह ने रे हेलो मारियो। झाड़जी रे मुख सूं आय र हे बायग दीना माँ। हे म्हने पूजो हे आंगणिये रे मायने। हे थोरे रे कुल री कहीजूं मात बचन सिंह जी, थोरे राठौड़ वंश री कुल देवी कहीजूं नागणेची वा। थोरो दुखड़ो मेटसूं र सुखड़ो देवसूं। बोलिए नागणेची मात की। तो देखो सज्जना, किणी प्रकार माँ नागणेची आपणा और बी टेम रे मया तालवे गांव रे मया आया है, नागोणे हूँ खड़ियोड़ा और आवतां ही बचन सिंह जी बीका राठौड़ है, उणने आर हेलो करियो है, किणी प्रकार दर्शन दिया है हैंद रूप। हैंद रूप दर्शन दिए परा'र कह्यो के भक्त, मैं थारी कुणली माँ हूँ और तू मने पूजे कोनी। तो बी जगह बचन सिंह जी गुटको लिया करता थोड़ो थोड़ो और नशो पतो करिया करता। तो माँ भगवती नागणेची देवी बचन सिंह जी ने कह्यो है के भाई बचन सिंह जी, थारा नशा पता होई मैं छोड़ा देऊं और तू मने मान ले रे बीरा। तो बी जगह हूँ किणी प्रकार बचन सिंह जी ने दर्शन दिया और बचन सिंह जी कहण लागा के भाई, थे हो कुण, मैं थाने ओळखूं ही कोनी। जणे नागणेची माता कह्यो है के मैं थोरे राठौड़ वंश बीकों री कुणली देवी हूँ रे बीरा। थे मने आंगणे रे मयां पधार ले लो और मारो मंदिर बणाओ अठे तालवे गांव रे मयां और बड़ा बड़ा भारी भारी परचा वेला और अठे भक्त आवेला रोवता रोवता और हंसता हंसता जावेला रे सज्जनों। तो किणी प्रकार बचन सिंह जी मानण लागा है और बी जगह धाम बणाई है आज तालवे गांव रे मयां। देखो सज्जनों, नागणेची माता रो मंदिर बणियो है दमोणी कृषि फार्म मुकाम रोड तालवे रे मयां और नोखा तहसील बीकानेर जिलो है। तो बी जगह एड़ा एड़ा परचा हुवे, मरियोड़ी मरियोड़ी लाशों बठे बैठी हो जावे सज्जनों। तो बचन सिंह जी रे घर में जका धोक करिया करे है और वो मुखो आवे है झाड़ जी रे। तो किणी प्रकार माँ नागणेची मुंडे बोले और हैंद रूप आपणा झाड़ जी ने दर्शन देवे है और दुखी भक्त होवे उणने सुखी कर मेले सज्जनों। तो किणी प्रकार एड़ा एड़ा परचा होवे है और पहलो परचो किणी प्रकार कोनाराम जी जाट ने देवे है और कोई कोनाराम जी जाट रे संकट पड़ियो, देखो सज्जनों। हाय गेटिया भावरी बीमारी अंग अंग में होयगी है, गेटिया भावरी बीमारी अंग अंग में होयगी माँ। हे कोनाराम जी चौधरी रे आपरे, हे गांव समंदसर तहसील डूंगरगढ़, जिला रे बीकानेर रे मायने। तो देखो सदा किणी प्रकार गांव समंदसर तहसील डूंगरगढ़ जिला बीकानेर में पहलो परचो दियो है। धाम बणतां ही और कोनाराम जी जाट रे घेटिया भाव री बीमारी होती तो बी जगह माँ नागणेची रो नाम ले परा और तालवा धाम आया है। तालवा धाम रे फेरी दीनी है, पांच फेरी लगातां ही एकदम तैयार हो गया है। बोलो नागणेची मात की जय हो। तो एड़ो ही परचो नागणेची माता किणी प्रकार समंदसर गांव रे मयां सगरोम जी जाट ने देवे है और किणी प्रकार देखो सज्जनों जनावरों रे। ए बाबड़ी जिनावर मरता मारा, पूरो घर संकट में आओ, लोग मोनता कोनी आपने। तो बी जगह हूँ सगराम जी जाट गांव समंदसर रा संकट, जनावर मरता घणा और पूरो घर संकट में होतो के कया करे नी सज्जनों, आज एक ही जनावर 5-5 हजार रो है सज्जनों, मंदिर में यार रोज तो माने ही आवे है। तो बी जगह गांव रे में लोग कोई मोनता कोनी के तालवे धाम है, तालवो धाम है, तो कोई सज्जनों मोनता कोनी। तो बी जगह हूँ सगराम जी ने किणी प्रकार रात में हुतोड़ों ने तालवे धाम रा दर्शन हुवे है और नागणेची माता दर्शन दे परा और सगराम जी ने खुद रे मुखों आ परा और कह्यो है कि भाई मारी चाल पकड़ दे और थारा दुख सब दूर हो जाला रे बीरा। तो बी जगह हूँ किणी प्रकार सगराम जी तालवे धाम जावे है और तालवे धाम री लीला पकड़ी है। तो आज सुख ही सुख है सज्जनों। बोली नागणेची मात की जय हो। परचो माँ कुली देवी नागणेची माता उगम सिंह जी ने देवे है, गांव टेंडसर बीदासर तहसील में। तो किण प्रकार परचो देवे है देखो। आए बेटे री बीनणी रे मारे 10 सालों समस्या वो। भोपों रे फिर लिया मैं तो हार गया। ओ मोटी मोटी अस्पतालों रे मया फिर फिर कारी नहीं लागी। ए तालवे धाम री रे लीला झेल ली। तो देखो सज्जनों, किणी प्रकार उगम सिंह जी गांव टेंडसर तहसील बीदासर रे मया और बेटे री बीनणी रे 10 सालों समस्या होती ही, तो हगळी भोपों रे फिर लिया, कया करे नी, दुख पड़े जणा सज्जनों, कई कई तो करनो पड़े, का तो भोपों री करनी पड़े, का डॉक्टर वैदों री करनी पड़े। तो उगम सिंह जी फिर फिर हार गया है, भोपो भोपो जो लियो है, खेलड़ी खेलड़ी थोन है, खेलड़ी खेलड़ी फिर लिया है। और अस्पताल जितो को छोड़ियो नी, डॉक्टरों सब छुट्टी दे दी है। तो कोई कारी को लागी तो उण बाद रे में तालवे धाम आया है और तालवे धाम आपरा नागणेची माता री जोत कराई है और बठे हूँ फेरी लगाई है और झाड़जी रे हाथों आको भभूति दिया है। तो एकदम घर रो पूरो संकट दूर हो गयो है। बोली नागणेची मात की जय हो। एड़ो ही परचो माँ जगदम्बा किणी प्रकार बीरबल जी जाट ने देवे है। गांव धीरमदेसर तहसील डूंगरगढ़ रे मया, तो किणी प्रकार संकट घर रे मया कया करे नी, बेटे रो संकट है मोटो होया करे सज्जनों। बेटो नी होवे जणे कया करे नी, बाप रो नोई को होया करे नी। तो बी जगह और बेटो कोनी होयो तो और घर से सब दिक्कत रहती। तो बी जगह हूँ तालवे धाम री मेर हूँ पूरे 13 साल बाद बेटो होयो है और पूरे घर रो संकट दूर करियो है। तो बोलिए तालवा धाम की जय हो। ए मावड़ी एड़ा एड़ा परचा, ए तालवे गोम रा रे एड़ा एड़ा परचा। तालवे गोम रा। ए तालवे रोवता आवे रे हंसता जावसे। तो देखो सज्जनों, एड़ो ही परचो गांव समंदसर रे मया, तहसील डूंगरगढ़ रे मया, गोपाला राम जी सारस्वत आपरे घर रे मया कैंसर हो और हगळाई फिर लिया, डॉक्टर उत्तर दे दियो, पण कोई कारी को लागी सज्जनों। तो बी जगह तालवे धाम री लीला पकड़ी है और तालवे धाम आपरा पांच फेरी लगाई है, तो कैंसर री बीमारी दूर होगी सज्जनों। तो कया करे नी, डॉक्टर हार पर हार छुट्टी दे दे, पण तालवे धाम रे आगे जार माथो टेके जणे सज्जनों, माँ ने दिया आवे और बी जगह हूँ भगत ने प्यार कर प्रोर मिले सज्जनों। बोली नागणेची मात की। ए मैया नागोण री नागणेची मैया, ए परचा अनेकूं ये। संकट मिटे दुखी भगतों रो आयने। अरे भैया जागी जागी धाम जागी, ये तालवे में धाम जागी मैया री, जागी जागी धाम। ये तालवे में जागी माँ, लागो रे रणुकारो रे गणेशी मात रो रे बीरा। लागो रणुकारो न गणेशी मात रो। तो देखो, एड़ो ही परचो माँ गांव समदसर तहसील डूंगरगढ़ रे में अर्जुन राम जी जाट रे घरे देवे है। और अर्जुन राम जी रे दादोसा भोमिया जी होता, 20 सालों केरी मोंडे नहीं आवता। तो बी जगह अर्जुन राम जी तालवा धाम आया है, पूरे परिवार तालवा धाम लाया है और अपने दादो जी रे मुखा बोलावण वास्ते। तो किणी प्रकार तालवा धाम पर अर्जुन राम जी रे बेटे रे मुंडे बोल और दादो जी पूरे परिवार ने धीरज बंधायो है। और आज पूरो समदसर गांव में भोमिया जी रा परचा पड़े है। तो आज ई तालवे धाम रे ऊपर जात हुई मुखो बोलिया है और मुखो बोल परार आज पूरे समदसर गांव रे मया भोमी जी रा परचा पड़े। देखो सज्जनो, ई तालवे धाम री लीला। बोली तालवा धाम की। अरे मैया तालवे री धाम न गणेशी री है, बचन सिंह जी रे रावले। दुखड़ा मेटे म्हारी मावड़ी आय मेरे। ए मैया नागोण री न गणेशी कहीजो, हे तालवे धाम में नागोण री न गणेशी कहीजो। तालवे धाम ओ, हे परचा पड़े रे पृथ्वी में आज वो। परचा पड़े पृथ्वी में आपरा। ए मैया नागोण री न गणेशी रे बेगी, हे तालवे धाम आवो माँ। हे दर्शन देवो रे देवी माया ने। तो देखो सज्जनों, ये तालवे धाम री लीला है। बड़े प्रेम भाव रे आगे होनी है। सब भक्तों ने म्हारी फरियाद है, जो भी भक्त तालवे धाम जावेला और बड़े प्रेम भाव रे आगे होनेला और मन में विश्वास धारण करेला, तो भक्तों रोता आवेला और हंसता जावेला। तो वो पहलो भाग है परचो रो और रिलीज करवा रही है बचन सिंह जी बीका, गांव तालवा, मुकाम तहसील नोखा, जमोनी कृषि फार्म। तो गायक कलाकार उत्तम राणा मोटाई है, रिकॉर्डिंग हो रही आईनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो मोटाई। धन्यवाद है। बोली न गणेशी मात।